छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हरे होलिका दहन, तो आप सबो झन ला होलिका दहन के बहुत सारा शुभकामना। और कल होली हे, बहुत जगह तो आज ही होली मनावत हे संगवारी हो, जैसे कि गांव मन में बहुत जगह आज ही होली मनावत हे बे, है ना। और रात को 2 बजे होलिका जलाए रहिस बे, मतलब आज ही मानो रात के 12 बजे के बाद हरे तो, है ना। और हमन तो, हमर तरफ तो खैर कल ही होली मनाबो और आज होलिका दहन हरे, है ना, मतलब 8 तारीख को होली मनात हन संगवारी हो। हाँ, तो आप मन ला होली के भी एडवांस में हैप्पी होली, होली तिहार के भी गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामना। और आज होलिका दहन हरे आज, तो फिर आज तो हमन हा रोटी पीठा वगैरह बनाबो संगवारी हो, ठेठरी, खुरमी, सलोनी, का का जो जो बनथे ना, सब चीज़ बनाने वाला हन अभी। और हमर फर्स्ट होली हरे शादी के बाद के, जेला मइके में ही मनाए जाथे, ससुराल में नहीं मनाए बोलथे, तेकर सेती हमन अभी मइके में ही हन, है ना। आप मन पिछले वीडियो में तो देखे ही हो, मइके आए हन त। तो संगवारी हो, आप मन मोर पिछला वीडियो मन में बहुत ज़्यादा प्यार और मया दुलार दिखाए हो, ओकर लिए बहुत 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 धन्यवाद। इतना सारा शुभकामना, इतना सारा विशेष, मतलब इतना सारा आप मन आशीर्वाद दिए हो, ओकर लिए बहुत सारा दिल से धन्यवाद संगवारी हो आप मन ला। और आप मन के बहुत सारा सवाल है, सबके, सब संगवारी मन के अलग-अलग बहुत सारा सवाल हेवे, है ना। तो सबके एक ही बार में मैं कमेंट में जवाब नहीं दे सकूँ ना, वीडियो में भी जवाब नहीं दे सकूँ। आप मन के सवाल जवाब के लिए मैं हा अपन हस्बैंड जी के साथ एक वीडियो ज़रूर बनाहूँ, है ना, जेमा आप मन के क्वेश्चन के आंसर दूँ मैं हा और क्लियर करूँ, है ना। बहुत सारा कंफ्यूजन है ना आप मन ला, ठीक है संगवारी हो। तो चलो फिर ओती रोटी वोटी बनात हे मम्मी, सानत हे आटा वाटा। चलो दिखात हूँ आप मन ला, ठीक है, बने रहो व्लॉग। पेपर में रख के काटा था पूरा। ते काय करत हस शिवा? बिही खात हस? काय करत हस मम्मी? लड्डू बना। लड्डू बनात हस कि खुरमा रोटी बनात हस? खुरमा रोटी। डिजाइनर वाला दिखा। ये देखो, जुगाड़ वाला डिजाइन। बने दिखत हे। अउ एती काजू कतली बनत हे संगवारी हो, ये देखो। देसी छत्तीसगढ़िया काजू कतली। तो अब मोला भी भिड़ना है काम में, ठीक है ना। तो मिलथन लास्ट में पूरा बनाए के बाद। मम्मी। मम्मी। तो संगवारी हो, रोटी पेठा बन गे, जो बनना रहिस हे, है ना। और अभी मैं हा थोड़ा सा आराम करत हूँ, बैठे हूँ यहाँ पे। मोर एक संगवारी है, है ना, यूट्यूब में कमेंट करे हवे संगवारी है, एक झन हा, दगा देवांगन नाम है ओकर। ओकर आज जन्मदिन हरे संगवारी हो। कल के वीडियो में वो कमेंट करे रहिस हे मोला कि दीदी मोला बर्थडे विश करहू करके, तो आज ओकर जन्मदिन हरे, तो ओला ओकर जन्मदिन के बहुत सारा शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई और हैप्पी बर्थडे बहिनी, हमेशा आगे बढ़ो, है ना। बहुत सारा संगवारी मन ह जेमन भी देखत हो वीडियो ला, ओला जरूर विश करहू, ओकर लिए अच्छा अच्छा प्रे करहू, ओला अपन प्यार और आशीर्वाद दो संगवारी हो, ठीक है। और संगवारी हो, अभी होलिका वगैरह जलही, है ना, रात को जलही होलिका, तो आप मन ला दिखाहूँ मैं हा। पता नहीं, हमर घर के आसपास में कहीं पे होलिका, पहले छोटे छोटे रहेन त हमन ला पता चल जावत रहिस हे। और अभी तो घर से निकले भी नहीं हन, त कहाँ से पता चलही, है ना, कदे में रहिथे ना। लेकिन शाम होथे ना, तो सब बुलाए बर आथे, तो पता चल जाथे। तो आप मन ला दिखाहूँ होलिका जलही तेला संगवारी हो, है ना। ओकर बाद कल तो होली हरे, तो कल के वीडियो आप मन ला देखे बर मिलही होली वाला, है ना। पहले बहुत ज़्यादा एंजॉय करत रहेन ना, बहुत ही ज़्यादा। पिछले साल की ही वीडियो में आप मन देखो, बहुत ज़्यादा एंजॉय करे रहेन, हद से ज़्यादा होली खेले रहेन हमन ह। और ए साल भी देखथन, अब शादी हो गई है तो पता नहीं। अब बहुत झन सहेली मन भी यहाँ रहे नहीं ना, पहले बहुत झन सहेली रहिस हमन के, तो ज़्यादा मज़ा आत रहिस हे। और अभी भी हे बहुत झन मन ह, कुछ कुछ मन ही गे हेवे, तो देखथन ए साल मज़ा आथे कि नहीं आथे, लेकिन करबो त आही संगवारी हो, मज़ा करबो त मज़ा आही, है नी। अब शादी हो गे हे तो अब पहली जैसे तो मस्ती नहीं कर सकन, लेकिन एंजॉय करबो, होली ला अच्छे से मनाबो। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताओ। आज के ब्लॉग ला मैं ज़्यादा लंबा नहीं बनाए रहे हूँ, क्योंकि टाइम नहीं मिलिस, मार्केट वार्केट गे रहेन, तो ओकर वजह से मैं ज़्यादा लंबा नहीं बनाए हूँ आज के ब्लॉग ला, है ना। तो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके ज़रूर बताओ। अच्छा लगिस हे तो लाइक कर दो, शेयर कर दो, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, होली ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।